मनसा के बदनाम कर देला से ओकर ससुराल वाला ओकरा के घर से निकाल दी हा? लेकिन ऐसा तो कुछ भइल ना। अरे तो के बदनाम करे आइल कहाँ? तू तो आज तक मनसा के खाली परेशान कैला है। अब तू सब कुछ हमरा ऊपर छोड़ दा। मनसा के घर से निकालल अब हमार जिम्मेवारी बा। तू बस एक बेर ओकरा के और घर से बाहर निकाला, फिर देखा हमार खेला। हम ओकरा के ओकरा ससुराल वालन के नजर में ऐसन गिराइब, ऐसन गिराइब, ऐसन गिराइब केहू आंसू पोछे वाला नहीं खे होई और वो भागत तोहरे लगे आई। जय काल जय जय महाकाल, जय महाकाल, जय जय महाकाल, जय काल जय जय महाकाल, जय महाकाल, जय जय महाकाल। छोटी साथ आखिर दम तक सुनला साथी जन्म जन्म तक हो। छूटी साथ न आखिर दम तक सुनला साथी जन्म जन्म तक गूंजी अपन गीत रे मेरे मित्र, मेरे मित्र, मेरे मित्र। आज इनका के रंगे हाथ पकड़ तब्बे पूरा घर वालन के हमरा ऊपर विश्वास होई। चला देखा तानी तू कहाँ ले जाइबे। अरे हमार रानी मनसा, क्या हुई तू? अरे मनसा कमाल करता रू। पहले एक फोन करके बोलू, अभी कौन नाटक है? तू चिंता मत कर, ये रात के अंदर में क्यों ना देखी, समझ लू। हाँ जैसे ब्याह से पहले प्यार करता रहलू आवा वैसे ही प्यार कइला। अरे बाप रे, ई का रासलीला चल रहल बा? हाँ अरे तू तो वैसे के भी पीछे छोड़ देलू। ए दे रानी। ना दीदी, हम जवन सोचता नहीं ऐसा कोनो बात नहीं के। ये के रहला हम तो इहो जानत नहीं की। हाँ के रहला जानत नहीं की? इतना अंधरिया रात में ऐसे मिला खातिर चले लू? हाँ अपना आप के खिलाड़ी अब पूरा दुनिया के नहीं समझ ले बड़ू का? चला घरे आज चला, घर वालन से तोरा ना धक्का मार के बाहर निकलवाई नहीं तो हमरा नाम कुसुम ना। चला घरे चला। अरे चला कि तरह के उठा के लेके जाए पड़ी। चल चल बोला बोलत का नहीं खू। मुंह काला करे में शर्म ना आइल ना? अरे जब मुंह खोले में शर्म आवता। दीदी आप गलत इल्जाम लगा रहल बानी तो तू ही काहे ना बता देता रू सही का बा? ई का बताई है माँ जी, इनकर सब करतूत ना हम अपना आँखी से देख के आवतानी। हाँ बतावा अपना प्रेम कहानी की चिट्ठा खोला। ए महारानी केकरा से मिले गए रहलू हा? माँ जी वो एगो सांप रहे, उनका नाम तक्षक। बर्बाद कर दे वो इंसान के जे तो के हमरा से अलग करे खातिर आई। और फिर वो हमारे पीछे पड़ गए। बड़ा बढ़िया कहानी सुनौले बाड़ू। हाँ तोहरे के का लागता कि तुम्हारी उल जलूल कहानी सुन के हम
हमरा घर के लोग बात मान जाए तोहार। ए मानसा देवी, तू चरित्रहीन बाड़ू और तोहरा जैसन कुलटा के एक घर में कौनो जगह नहीं खे ना ना। आपकी तो हमरा पर भरोसा बाना जी। समझाई ना दीदी के वो गलत सोच रहल बाड़ी। भगवान के खातिर हमरा पर भरोसा करी। हम अपन जान दे दे, लेकिन आपके संगे कबो विश्वासघात न करब। माँ जी, भैया जी, अलग निरंजन, अलग निरंजन, अलग निरंजन। प्रणाम बाबा जी। बाबा के भिक्षा दे दे बेटा। माई, का बाबा के भिक्षा लेके आके दे दा। ठीक बा। सदा आनंद रहे माई तोहरे दुआरी पर। का आनंद रही बाबा, हमार दुआरी की तो केहू के नजर लग गई बा। तू हमरा का भिक्षा देले बाड़ू माई, तोहार परेशानी दूर करल हमार फर्ज बा। रुका, हम देखा तानी। बम भोले, जयंती मंगला काली भद्र काली कपाल दुर्गा क्षमा शिवा स्वाद। सांप, काबिल बाबा, ए गुवाहाटी सांप के बुरा नजर लागल बा तोहरा घर पे। ऊ कोनो मामूली सांप नहीं खे, इच्छाधारी नाग हटे। इच्छाधारी नाग जेकर काटल के वो पानी भी ना मांगेला। ई का कहता नहीं बाबा? उहे जौन हम देख रहल बानी। सर पे बाधा लागल बा तोहरे परिवार पर। अपना परिवार के बचाला बबुआ, ना तो सांप तोहरा मेहरारू के लेके बहुत दूर चल जाई। हम मनसा के बिना ना जी पाई बाबा। ऐसा कोनो उपाय बताई जौना से हम अपन परिवार के इस सर बाधा से बचा सकी। यहाँ से 20 कोस दूर रामनगर के पहाड़ी पर नागेश्वर बाबा के मंदिर बा। तू जाके महाराज से मिला, वह तोहर संकट दूर करी है। लेकिन हाँ, कल शिवरात्रि है, आ तोहरा के काम काल के काले करे के पड़ी, वरना तू अपना मेहरारू के कब्बो ना बचा पाईबा। ना बाबा जी। अलग निरंजन। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।